जिला चंदौली के लइकन से गोरिया लगे नया भिले बिठइले कहिले बात हम साचो के सुगिया कतनन के ढोरी गहिर कइले तोहर पतरी कमर डबल बेड जइसा दुमन बंसिंगपुरी से लुलिया आज लेना केहू बच पइले बाजे अजितवा के गाना त जुलिया भोरे ले हमान चइले तोहर गलबा ए गोरिया टमाटर जइसा से पाला पड़ल बा।